बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मलक सज्जाद व्लॉग्स में खुश आमदीद। यूएस विज़िट वीज़ा जो है उसके हवाले से दिन में मुझे बेशुमार व्हाट्सएप और कॉल्स आती रहती हैं। जो यूएसए का वीज़ा है ये इसके बारे में बहुत सारी इंफॉर्मेशन ऐसी है जो लोगों के पास मौजूद नहीं है, और जिसकी वजह से लोग बहुत सारे जो हैं वो परेशानियों में मुब्तला हैं और बहुत सारे एक्स्ट्रा पैसे खर्च करने पे तैयार हो जाते हैं। मिसाल के तौर पर यूएस विज़िट वीज़ा जो कि हमेशा मिलता है वो मल्टीपल ही मिलता है। एक बात तो ये मैं आपको बताना चाहता हूँ, यूएसए का विज़िट वीज़ा जब भी आपको इंशाल्लाह ताला मिलेगा ये मल्टीपल वीज़ा होता है, 5 साल का मल्टीपल वीज़ा। और आपको जानकर ये यकीनन हैरत होगी कि यूएस विज़िट वीज़ा जो है ये बाकी वीज़ों की निस्बत सबसे आसान तरीन वीज़ा है। मतलब ये वो वीज़ा है जिसके लिए आपको कोई बहुत ज़्यादा जो है वो लंबी चौड़ी जो है वो लिस्ट की ज़रूरत नहीं है। जैसे कि हम शेंजन के लिए वीज़ा अप्लाई करते हैं तो बेशुमार डॉक्यूमेंट्स हमें चाहिए होते हैं, एक इतनी बड़ी फाइल बन जाती है। लेकिन जो यूएस विज़िट वीज़ा है ये इंतहाई आसान वीज़ा है। सिर्फ आईडी कार्ड, सिर्फ पासपोर्ट की कॉपी और आपकी एफआरसी, ये 3 डॉक्यूमेंट्स चाहिए अमेरिका के लिए। ये मैं उन लोगों को बता रहा हूँ जो दिन में बेशुमार मुझे व्हाट्सएप करते हैं, मैसेज करते हैं और पूछते हैं कि जी हमसे एजेंट 20-20 लाख रुपया, 50-50 लाख रुपया अमेरिका के वीज़े का मांगते हैं, और ख़ास तौर पर हमें ये कहते हैं जी वीज़ा जब लग जाएगा तो लगने के बाद हमसे जो है आपने हमें इतने पैसे देने हैं, एडवांस में इतने पैसे देने हैं। मेरी आज की वीडियो उन तमाम लोगों के लिए है जो अमेरिका का विज़िट वीज़ा अप्लाई करना चाहते हैं। मैं आप लोगों को ये बताना चाहता हूँ कि अमेरिका का विज़िट वीज़ा है, असल में मसला ये कि अमेरिका का विज़िट वीज़ा हमारे यहाँ लोग ना, चूंकि अमेरिका का विज़िट वीज़ा एक बड़ा वीज़ा समझा जाता है तो इसलिए लोग वैसे ही उसको अप्लाई करने में डर रहे होते हैं, नंबर 1। दूसरा, हमारे यहाँ लोग फेलियर से और इंटरव्यू से बहुत ज़्यादा डरते हैं। हमारे यहाँ लोग कहते हैं कि कोशिश ये होती है कि जी इंटरव्यू ना हो, बस मैं फ़ाइल जमा करवाऊँ और मेरा वीज़ा लग के आ जाए। मेरी दरख्वास्त ये है कि जब तक आप रिस्क नहीं लेंगे तब तक ज़िंदगी में आप कोई तरक्की नहीं करेंगे, कोई आगे नहीं बढ़ेंगे। तो इसके लिए रिक्वेस्ट ये है कि आप रिस्क ज़रूर लें, और रिस्क लेने के लिए इंटरव्यू ज़रूर दें। ज़्यादा से ज़्यादा खुदा ना करे तो आप फ्लॉप हो जाएंगे, लेकिन जब आप एक इंटरव्यू में फेल होंगे तो अगले इंटरव्यू में आप कामयाब होंगे। क्योंकि आपको अगर एक बार आप किसी के पास जाते हैं तो आपको अपनी खामियों का पता चल जाएगा कि इंटरव्यू में मेरे से क्या क्या गलतियाँ हुई। मेरे पास लोग आते हैं जिनके इंटरव्यू में फेल हो जाते हैं, तो वो आके बताते हैं कि हाँ जी ये अगर मैं गलती ना करता तो मुझे वीज़ा ज़रूर मिल जाता, और अगली दफ़ा, दूसरी दफ़ा या तीसरी दफ़ा उनको वीज़ा ज़रूर मिल जाता है। तो मेरी आप लोगों से दरख्वास्त ये, अगर आप अमेरिका का, यूएसए का मल्टीपल एंट्री वीज़ा अप्लाई करना चाहते हैं, पहली बात तो ये है कि अपॉइंटमेंट दूर की मिल रही है, इसमें कोई शक नहीं है। लेकिन अपॉइंटमेंट अगर दूर की मिल रही है तो इसमें भी आपको बहुत ज़्यादा पैसे खर्च करने की ज़रूरत नहीं है। रीशेड्यूल करने के लिए आपके पास ऑप्शन मौजूद होती है। जिस कंसल्टेंट से या हमसे अगर आप फाइल तैयार कर रहे हैं वो आपकी पीछे करने की पूरी कोशिश करता है कि ये जो अपॉइंटमेंट है वो पीछे आ जाए। एम्बेसी जब अलाउ करती है, ओपन करती है, तो वो करके आपको दे भी सकता है। लेकिन इस सिलसिले में मेरी दरख्वास्त ये है कि अगर आपने अमेरिका का विज़िट वीज़ा अप्लाई करना है तो पहली बात आप जहन में ये रखें कि आपको बहुत ज़्यादा डॉक्यूमेंट्स नहीं चाहिए। ना आपको अमेरिका के लिए बैंक स्टेटमेंट चाहिए, ना आपको अमेरिका के लिए प्रूफ ऑफ कोई फंड देने की ज़रूरत है, ना आपको एनटीएन देने की ज़रूरत है, ना आपको टैक्स रिटर्न देने की ज़रूरत है, ना आपको कारोबारी कागजात देने की ज़रूरत है, ना आपको सैलरी स्लिप देने की ज़रूरत है। ये अमेरिका का वीज़ा जो है सिंपल आईडी कार्ड, पासपोर्ट, एफआरसी, ये 3 डॉक्यूमेंट्स आप दें, और किसी भी अच्छे कंसल्टेंट से आप अपने जो है वो जो D-160 का जो फॉर्म है, जो भी डॉक्यूमेंटेशन आपने करवानी है वो आपने किसी अच्छे कंसल्टेंट से करवानी। ये बात मैं हमेशा इसलिए कहता हूँ, मैं ये नहीं कहता मेरे से करवाएं, लेकिन मैं आपको ये बात ज़रूर कहता हूँ कि जो भी अच्छा कंसल्टेंट उससे कराएं, क्योंकि ये सारा बेस करेगा आपकी सारी डॉक्यूमेंटेशन जो उन्होंने उसके ऊपर सबमिट की हुई है, और जिससे आप फाइल बनवाएं, जिससे आप फॉर्म फिल करवाएं, जिससे आप कंसल्टेंसी उससे कहें कि जनाब मुझे ये बताएं भी इसमें आपने लिखा क्या हुआ है, इसमें होटल कौन सा है जिसमें मैंने अकोमोडेशन लेनी है, इसमें मेरी टिकट कब की है, मेरा जाने का प्लान क्या है। जो उस फॉर्म में आपकी डिटेल्स उसने मेंशन की हुई हैं, वो मेंशन की हुई डिटेल्स का आपको पता होना बहुत ज़्यादा ज़रूरी है। अगर वो डिटेल्स का आपको नहीं पता तो आप अपने पैसे ज़ाया कर रहे हैं। दूसरी बात ये है कि जो एम्बेसी की जो फीस है वो सिर्फ और सिर्फ 38,400 रुपये के करीब है, 400-500 के करीब है अकॉर्डिंग टू डॉलर, और उसके बाद कंसल्टेंसी फीस है। तो बहुत भी ज़्यादा अगर आपका खर्चा आएगा यूएस विजिट वीज़ा अप्लाई करने पर, तो 90,000 से ज़्यादा आपका खर्चा नहीं है। 85,000 90,000 पर पर्सन आपका खर्चा है। आप यहाँ कंसल्टेंट की अपनी फीस है, कोई कम लेता है या ज़्यादा लेता है, लेकिन एम्बेसी फीस जो है वो 38,000 समथिंग है। तो आपने अगर विजिट वीज़ा अप्लाई करना है तो आप पूरे कॉन्फिडेंस के साथ आप कर सकते हैं। और इसके साथ आप जहन में ये रखें
کہ بہت سارے ایسے لوگ ہیں جو امریکہ کا وزٹ ویزا اپلائی کرتے ہیں اور ان کو فریش پاسپورٹ پہ وزٹ ویزا مل جاتا ہے. تو یو ایس وزٹ ویزے کے لیے بہت زیادہ یہ بھی نہیں ہے کہ جی بڑی لمبی کوئی ٹریول ہسٹری کی ضرورت ہو، یہ ہو وہ ہو، ایسا کچھ نہیں ہے. یو ایس وزٹ ویزا بیس کرتا ہے سارا کا سارا آپ کے انٹرویو کے اوپر، آپ کی پرسنالٹی کے اوپر، اور آپ کے اس فارم کے اوپر جو آپ نے سبمٹ کیا ہوا ہے. اس کے فارم کے اکارڈنگ انفارمیشن ٹھیک آپ نے دی ہوئی ہے، اور انٹرویو میں آپ وہ اپنے آپ کو سارا کا سارا جو ہے وہ آپ پروف کرتے ہیں کہ جو میں نے فارم بھرا ہوا ہے وہ میں نے ٹھیک بھرا ہوا ہے، وہ غلط نہیں ہے. اور اگر انٹرویو لینے والے کو یہ پروف ہو جاتا ہے کہ یہ جو بندہ بات کہہ رہا ہے یہ بالکل ٹھیک ہے، اس نے کوئی غلط بات نہیں کی، کوئی جھوٹ نہیں بولا، تو وہ اس میں آپ کو ویزا جو ہے وہ دینے کے چانسز بہت زیادہ بڑھ جاتے ہیں. تو اگر آپ یو ایس وزٹ ویزا اپلائی کرنا چاہتے ہیں تو میری آپ سے درخواست ہے کہ اگر آپ شینجن سے ریفیوز بھی ہو چکے ہیں تو کوئی پرابلم نہیں ہے، کوئی اس میں ڈرنے والی بات نہیں ہے. شینجن سے ریفیوز ہے، ادھر سے ریفیوز ہے، ادھر سے، کوئی مسئلہ نہیں ہے. پورے کانفیڈنس کے ساتھ آپ ہمیں بھی کانٹیکٹ کر سکتے ہیں. ہمارا آفیشیل واٹس ایپ نمبر موجود ہے. آپ ہمیں ایک میسج لکھ کے بھیج دیں کہ جی مجھے امریکہ کے لیے کنسلٹنسی چاہیے، تو ہم آپ کو ضرور کنسلٹنسی دیں گے. میرا آفس جو ہے وہ کھلا ہے آپ لوگوں کے لیے، آپ کا اپنا آفس ہے. جب مرضی چاہیں 10 سے 5 کے درمیان جو ٹائم ہے آپ آ سکتے ہیں. ہم آپ کو انشاءاللہ تعالیٰ بہت بہتر کنسلٹنسی جو ہے وہ اپنی جو ہماری بساط ہے اس کے مطابق انشاءاللہ تعالیٰ ہم آپ کو ضرور کنسلٹنسی پرووائڈ کریں گے. تو اس سلسلے میں نے آپ کو صرف یہ بتانا تھا، یہ جو اتنے لوگ دن میں ہمیں میسج واٹس ایپ کالز کرتے ہیں امریکہ کے حوالے سے، پوری دنیا میں آپ جہاں سے بھی امریکہ کا وزٹ ویزا اپلائی کرنا چاہیں آپ ہمیں بتائیں. ہم ساری ڈاکومنٹیشن کریں گے، اور متعلقہ جس بھی کنٹری میں آپ موجود ہیں، آپ پاکستان میں یا پاکستان سے باہر کہیں پہ بھی ہیں، ہم اس میں آپ کو ساری ڈاکومنٹیشن یہاں سے کریں گے. آپ فیس اپنی وہاں پر جمع کروائیں، اور فیس جمع کروانے کے بعد آپ جو ڈیٹ ملے گی اس ڈیٹ پہ جا کے آپ پورے کانفیڈنس کے ساتھ انٹرویو دیں. انشاءاللہ تعالیٰ آپ کو ضرور کامیابی ملے گی. جو لوگ اس بات پہ پریشان ہوتے ہیں کہ جی ہمارے پاس بینک سٹیٹمنٹ نہیں ہے، ہمارے پاس ٹیکس ریٹرن نہیں ہے، ہمارے پاس یہ ڈاکومنٹس نہیں ہے، وہ ڈاکومنٹس نہیں ہے، سیلری سلپ نہیں ہے، جو لوگ ڈاکومنٹیشن سے پریشان ہیں ان لوگوں سے ریکویسٹ یہ ہے کہ آپ امریکہ کا میرے کہنے کے اوپر ایک بار ضرور ٹرائی کریں، ضرور وزٹ ویزا اپلائی کریں. یہ رسک ضرور لیں، اس لیے کہ یہ دیکھیں آپ نے صرف لیگل فیس اپلائی کرنی ہے اور کنسلٹنسی آپ نے دینی ہے. اس کے علاوہ آپ نے نہ کوئی 20 لاکھ دینا ہے، نہ کوئی 40 لاکھ دینا ہے، نہ کوئی 50 لاکھ دینا ہے. آپ نے لیگل فیس پے کر کے، لیگل کنسلٹنسی فیس پے کے اپلائی کریں اور انٹرویو دیں. اگر آپ کو یہ ویزا مل جاتا ہے تو آپ یہ دیکھیں کہ اگر آپ کو 50,000 یا 40,000 ایمبیسی فیس دے کے اور کنسلٹنسی دے کے آپ کو اگر امریکہ کا 500 کا ملٹیپل ویزا مل جاتا ہے تو اس سے بڑی کیا خوش قسمتی ہو سکتی ہے. اور میں یہ سمجھتا ہوں جو ویزا ہوتا ہے وہ بہت حد تک یورپ کا یا امریکہ کا، کینیڈا کا، یہ آپ کی لک کے اوپر بھی، آپ کے مقدروں کے اوپر بھی بیس کر رہا ہوتا ہے. تو اس لیے اپنی لک کو ضرور آزمانا چاہیے، اور یہ جو فیلئر ہے اس سے نہیں ڈرنا چاہیے، رسک لینا چاہیے. اگر آپ کو اللہ نے اتنی توفیق اور ہمت دی ہے کہ آپ اتنے پیسے خرچ کر سکتے ہیں تو بجائے اس کے کہ ہم ایجنٹوں کو کسی کو 10 لاکھ دیں، کسی کو 5 لاکھ دیں، کسی کو 7 لاکھ دیں، اس سے بہت بہتر یہ ہے کہ آپ کسی بھی اچھے کنسلٹنسی لیں اور اللہ کا نام لے کے ویزا اپلائی کریں. میں دوبارہ بتا دوں، امریکہ ویزے کے لیے آئی ڈی کارڈ، پاسپورٹ، ایف آر سی کے علاوہ کوئی ڈاکومنٹس نہیں چاہیے. آپ پورے کانفیڈنس کے ساتھ ہمارے ساتھ کانٹیکٹ کر سکتے ہیں. انشاءاللہ تعالی ہم آپ کو بہت اچھی کنسلٹنسی پرووائڈ کریں گے. ہمارا واٹس ایپ نمبر جو ہے وہ موجود ہے. تو اگر آپ امریکہ کے لیے وزٹ ویزا اپلائی کرنا چاہتے ہیں تو یہ بہت اچھا ٹائم ہے، آپ اپلائی کر سکتے ہیں. وزٹ ویزے کی جو ریشو ہے وہ بھی بہت اچھی چل رہی ہے، اور اس میں یہ بھی ہوگا کہ ابھی آپ کو اپوائنٹمنٹ جو ہے وہ تھوڑی دیر لیٹ کی ملے گی، اس ایئر کی اینڈ کی ملے گی، لیکن ری شیڈول کر کے وہ 2-3 مہینے کے بعد جو ہے وہ آپ کو مل سکتی ہے، یہ چانس ہوتا ہے. بہت شکریہ، دعا میں یاد رکھیں. اللہ حافظ.